यदि जब राम हमारे तो मैं चढ़े तेनो। भाई तोरा, मोरे, मोरा, तोरे। कोनो कोनो कहते नहीं, मोरा मोरे ते, तोरो मोरो ते। अइसना होथे। लखन रामचंद्र की जय। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आज फिर हमर एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मोला तो जानते हो, मैं हूँ दिनेश कुमार ध्रुव, अउ मैं अभी आज आप मन ला लेके जाने वाला हूँ खैरी। अउ वैसे मैं बता दूँ, मोरो गांव के नाम ह खैरी हवय, अउ खैरी ले मैं जात हूँ खैरी। तो मोर गांव के नाम हवय खैरियार। अब वही मैं जात हूँ, तेन ह खैरी का जात हूँ, मतलब कुकदा खैरी। अउ खैरियार के मतलब होथे राजा ढार खैरी, काबर राजा ढार हमर आश्रित ग्राम पंचायत रहिसे, अब हमर पंचायत अलग होगे, तो ओकर सेती खैरियार। अउ उसने ओकरो खैरी का के घलो उसने मैटर हे, तेकर नाम से वो खैरी का। तो अभी मैं जात हूँ कुकदा खैरी, अउ अभी मैं फिलहाल हूँ रोड में, जैसे कि देख पाते हैं बलौदा बाजार में रोड हरे, एती हमर गाँव डहर ले आवत हूँ, एती सामने अर्जुनी, अर्जुनी के पास में पहुँच गया हूँ। अर्जुनी में हमर कोमल भाई मिलही मेडिकल में, तो वहाँ मेडिकल से ओला लेके फिर ओकर गाँव जाबो टोंगाटार, टोंगाटार के हरे। अउ गुरुजी मन जहाँ तक निकल गए होही, काबर 11 बजे कार्यक्रम हे, तो वहीं जाके ओकर करा भेंट मुलाकात करबो। तो बने रहो वीडियो में, चला आप मन ला लेके चलथन खैरी ले कुकदा खैरी। तो ये हरे हमर कोमल भाई के दुकान, मेडिकल स्टोर, जैसे कि आप देख पात हो। अब मैं पहुँच गया हूँ यहीं, कोमल भाई है सामने में, तो यहाँ से उठाबो फिर चलबो। अरे हो, अभी टोंगाटार पहुँच गए, टोंगाटार ले अब निकलबो हमन खैरी बर। अब ये इमेर होथे सवनाही रामायण, अब सावन से चालू हे, जैसे सोमवार ले स्टार्ट होगे। तो चलो अब चलते हैं। तो मैं पहुंच गया हूँ कुकदा खैरी, और कुकदा खैरी में पहुंचे के बाद कार्यक्रम चालू हो गया है। जैसे कि आप देख पात हो, गुरुजी प्रवचन करत हवय, कथा कहत हवय, रामायण कथा। और यहाँ हम पहुंच गए हूँ। पहुंचे के बाद में मैं कैमरा लगा दे हूँ, काबर कि गुरुजी के कथा के दिन मोला रिकॉर्डिंग करना है हमर दिनेश ध्रुव चैनल पर। बहुत दिन हो गए मोर दिनेश ध्रुव चैनल में गुरुजी के कार्यक्रम नहीं आया, तो ओकर वजह से मैं ह रिकॉर्डिंग करत हूँ। तो अभी कुछ टाइम करे के बाद, कथा कहे के बाद गुरुजी जेन है अभी चाय पिए बर उठत हे और चाय पी के आही, ओकर बाद फिर बाकी कथा कही। तो एकर चाय पी के आवत ले गुरुजी मन के हमन जेन है हमर लइका लइका मानस परिवार, कका भतीजा मानस परिवार, हमर ये हरे राजा भाई अउ कोमल भाई अउ अभी मनी भैया घलो चाय पिए ला जाही। अउ तबला के जगह में जेन अभी हमर छोटे भाई संजय ध्रुव जी ह बैठी, अउ हमन सब मिलजुल के ऊपर आवत ले, ऊपर चाय पी के आवत ले, जेन है दू चार भजन गाबो, तेकर बाद मन आके फिर बाकी कार्यक्रम है ओला संचालित करे। तो अभी संजय भाई तबला में बैठ गए और राजा भाई अभी गाही, और कोमल भाई टीका के जगह में बैठत हवय, और अभी मैं कैमरा में रहूँ, काबर कि मन गिस हे तो कल अलग शूट करना है मोला, काबर ज़्यादा लंबा हो जाथे। तो एकर बाद जेन है कैमरा लगा देता हूँ, ओकर बाद चलो महूँ ह चल के बैठ के संग में करो कोरस कर लागता हूँ, एक घड़ो आधो घड़ी, आधो के बुनियाद, तो तुलसी चर्चा राम की कटे कोटि अपराध। तो ये भाव ला रखते हुए दू चार भजन हमू गाय के प्रयास करथन संग में मंजीरा बजा बजा के। तो फाइनली महूँ एदे संग में बैठ गया हूँ। बैठे के बाद गाबो, फिर गुरुजी मन आही, फिर बाकी के कार्यक्रम संचालित करी। तो संगवारी, मैं बता दूं, बहुत जल्दी, बड़ दिन बाद, जेन हमर दिनेश ध्रुव, मोर दिनेश ध्रुव चैनल हेवय, जेन म अपन भरपूर मया दुलार देथव, गुरुजी के पूरा रामायण सुनथव, वो चैनल में एक कार्यक्रम ह डलही, जाके देखा जरूर। तो संगवारी हो, दो चार भजन हमन जैसे गाए रहेन, हमर मानस परिवार, कका भतीजा मानस परिवार, तो ओकर बाद हमर मनी भैया आ गे रिहिसे, तो मनी भैया ह टीका कहत रिहिसे, अउ दो चार भजन हो गइसे। ओकर बाद एदे हमर गुरुजी घलो चाय वाय पी के आ गे। अब गुरुजी फिर अपन स्थान ग्रहण करही, अउ तबला के जगह म हमर बड़े भैया मनी भैया जाही। अउ मनी भैया तो आप जानते हो, राम किंकर मानस परिवार करके एकर चलथे, जेकर मुख्य व्याख्याकार हे, वो संगे संग गीत घलो गाथे अउ तबला घलो बड़ सुग्घर बजाथे। अउ गुरुजी के ही तरह बड़ सुग्घर कथा कहिथे। तो अभी फिर जेन हे अपन अपन जगह में विराजमान होवत हे, ओकर बाद बाकी फिर कथा चलही कुछ टाइम तक। नहाय ल गे हे महिला मन, महिला मन घलो एदे नहा के आवत हे, जैसे कि पीछू में आप मन देख पात हो। एकर बाद जाही पुरुष वर्ग मन, तो पुरुष वर्ग मन नहा के आही, ओकर बाद जेन हे कथा के समापन होही। तो पुरुष वर्ग मन तो आ गे हे नहा के, लेकिन पानी ओकर से पहले आ गे। तो जैसे कि आप देख पाथव, हवा ज्यादा चल रही है, पानी घलो धीरे धीरे आए ल धर ले। तो हाँ, ज्यादा पानी गिरे ल धर ली, तो मैं देखा कि झिप एती पूरा पेलत रहिसे, झिप मारत रहिसे, तो मैं आके कैमरा ला निकाल दंव करके उठ गया हूँ। एकरे साथ घलो कथा के समापन घलो हो गे, काबर कि पानी ज्यादा गिरे ल धर ली, तो पूरा खुला जगह है, ऊपर छत हवय, लेकिन बाकी सब कुछ खुला है, तो झिप हर अंदर आवत है। पानी में भाई देखते इतना झिप मारिस हे। संगवारी हो, रामायण समापन हो गे हे मिल ले। अब इमन निकलही लालपुर, अउ लालपुर में घलो कार्यक्रम, तो हमर रूपनारायण भैया के यहाँ। अउ मैं ह नहीं जात हूँ, काबर कि मोला जाना है घर। मैं हमन कोमल दोनों आ रहे, हमर कोमल भाई जिसके आप लोग दिखा रहे हो मेडिकल, तो वहाँ से एमन आए हवय चार पहिया में। हमर एती खड़े हे चार पहिया, हमर ड्राइवर संजय ध्रुव जी। अबे हमर मानस रथ एमा एमन हमर गुरुदेव मन जाही लालपुर। तो वहाँ हेवा छठी रामायण, हमर रूपनारायण भैया के काय रे ससुराल दीदी जी जागाँव। तो वहाँ मन निकलबो घर। तो संगवारी हो, घर जाबो कहत हन, तो कोमल भाई कहते खाना वाना खाए थन, ओकर बाद फिर चलो करके। तो हमन ऊपर यहाँ के छत में जेन हे खाना वाना व्यवस्था रहिसे, तो यहाँ खाना वाना खाए हन, खाना वाना खाए के उठे के बाद एदे पीछू में बाकी मन खात हे। तो संगवारी हो, कुकदा खरी ले आए के बाद मैं बैठ गया दुकान में, अउ आगू वीडियो शूट नहीं कर पाए, काबर कि वहाँ मोर मोबाइल के चार्जिंग जेन उतर गिस हे, काबर लगातार 2.5-3 घंटा रिकॉर्डिंग करे हूँ कार्यक्रम के, अउ कार्यक्रम ही रिकॉर्डिंग करे बर गे रहे हूँ, साथ में रामायण सुने बर। अउ वहाँ दसगात रहिसे एक झन, एक छोटे से लइका रहिसे, पढ़इया लइका, जेन कुछ कारणवश ओकर स्वर्गवास हो गिसे, तो दसगात रहिसे, तो दसगात के उपलक्ष्य में वहाँ जेन यादव परिवार में रहिस हवय दसगात कार्यक्रम में हमर गुरुजी के रामायण कथा। कोमल भाई दोनों निकले अउ गुरुजी मन वहाँ पहले ही चल रहिसे, अउ वहाँ से फिर अउ कार्यक्रम रहिसे लालपुर में, तो मन लालपुर बर निकलिसे। अउ मोला आज हमर गांव के बाजार है, तो मैं बाजार के आए हूँ, काबर के दुकान भी खोलना है के। तो आशा करता हूँ कि आप मन ला वीडियो बने लगिस होही, अउ वीडियो बने लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू, अउ संगे संग बेल आइकन के घंटी ला घलो दबा दहू, काबर कि मैं इसने अलवा जलवा ब्लॉग आप मन बर बनात हूँ। तो अंत में मैं यही कहूँ, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन जिंदगी में व्यस्त रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।